कइसे चुप्पे चाप बिलई बरोबर खुसरथस बेटा? आज देरी कइसे होइस रे? मंटोरा के ददा सांझ कुन मोर इंटरव्यू लुहूं केहे, अउ हमला कहियाय नहीं साहब, तेकरे सेती जनरल नॉलेज के पुस्तक खोजत रहेंव, नहीं मिलिस। कइसे तोर मोर किस्सा सेम मिलथे बेटा? आय? अइसने हवलदारिन के ददा ह मोरो इंटरव्यू ले रिहिस रे। त आप कइसे करे सर? आप तो निच्चट गधा हो। ए, सब प्रश्न के एकदम सही सही जवाब देंव, समझे? त हमला तो कहीं नहीं आय साहब, हम कइसे करबो? अरे, ते काय भोय भोय रोथस रे? ते संसो झन कर बेटा, मैं तो तोर प्रैक्टिस करवाहूं रे। जेन जेन मैं पूछहूं, ओकर फटाफट उत्तर देबे, तहन तोर प्रैक्टिस एकदम तगड़ा हो जाही बे। तब पूछो ना साहब। अरे साहब नहीं बेटा, मान लो मैं अभी मंटोरा के ददा हूँ और तुम्हारा इंटरव्यू ले रहा हूँ। तो पूछो ना ससुर जी। हाँ। अच्छा ये बताओ बेटा, शाम को समुंदर का पानी गरम क्यों रहता है? क्योंकि सांझ का सूरज उसी समुंदर में जाके बुड़ जाता है। शाबाश, शाबाश, शाबाश। अच्छा ये बताओ बेटा, यदि भगवान तुमको छप्पर फाड़ के करोड़ों रुपया दे देगा, तो सबसे पहले उस पैसे को क्या करेगा? जो भगवान छप्पर फाड़ा रहेगा ना, उसको सबले पहले सुधरवाऊंगा। अरे, very nice, very nice, very nice, शाबाश बेटा। अच्छा ये बताओ बेटा, हाँ। हमारे भारत में सबसे अधिक गायें कहाँ पाई जाती है? रोड में। वेरी गुड, वेरी गुड बेटा, वेरी गुड। अच्छा ये बताओ बेटा, तुम मरने के बाद स्वर्ग में रहना पसंद करोगे कि नरक में? दोनों के बीच में। बीच में क्यों? बीच में दुकान खोल लूंगा, दोनों तरफ के गिराहिक आएंगे। शाबाश यार, वेरी गुड। अच्छा ये बताओ बेटा, किसी गधा को मनुष्य के अत्याचार से बचाऊंगा तो कौन सी भावना प्रदर्शित करूंगा? भाईचारा की भावना सर। वो कैसे? क्योंकि गधा को गधा ही बचाएगा ना। बे! मैं तो अपने ससुर को बोल रहा हूँ ना सर, तुमको क्यों जियान पड़ रहा है? शाबाश, शाबाश, वेरी गुड यार। अच्छा ये बता, ये रामायण के लेखक कोन हे? सब जानथे, रामानंद सागर। आय? त ये तुलसीदास कोन हे यार? हमर छोटे ममा के टूरा। वाह, वेरी गुड, वेरी गुड। तुम्हारा जीके एकदम अच्छा है यार। कौन सा जीके? तुम अभी हवलदार बनोगे ना, तब समझ जाओगे जीके का मतलब।